भैया हम सुजीत यादव आप तमाम श्रोतागण के गोड़ लगाता हमरा एक निहोरा बा कि एक बार लखापुर पंचायत से ममता देवी के जितावे के बाद। ममता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, ममता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गली गली गाँव पर चार बाटे ई होता शिक्षित उम्मीदवार बाटे, ई होता शिक्षित उम्मीदवार बाटे। गली गली गाँव पर चार बाटे ई होता शिक्षित उम्मीदवार बाटे। अब की लखापुर पंचायत से जितावे के बा, अब की लखापुर पंचायत से जितावे के बा। पंचायत समिति ममता देवी के बनावे के बा, पंचायत समिति ममता देवी के बनावे के बा। ममता देवी जी का ये कहना है अपनी तिजोरी तो हर कोई भरता है, अपनी तिजोरी तो हर कोई भरता है, ऐसा नेता चुने जो देश के लिए कुछ करता है। ममता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लखापुर में पूरा छा गईली ममता देवी सबके भागली, ममता देवी सबके भागली। लखापुर में पूरा छा गईली ममता देवी सबके भागली। अपना अधिकार सबका के पावे के बा, अपना अधिकार सबका के पावे के बा। पंचायत समिति ममता देवी के जितावे के बा, दुधेश्वर भैया के सपना पुरावे के बा। ममता देवी जी का ये कहना है विकास के लिए लेकर अपनी दलील आया हूँ, आपके हक के लिए बनकर वकील आया हूँ, क्षेत्र की निरंतर प्रगति के लिए समर्पण भाव से आप सबसे वोट के लिए करने अपील आया हूँ। ममता देवी सबके पसंद बाड़ी, जीतेला लगैले लगन बाड़ी, जीतेला लगैले लगन बाड़ी। ममता देवी सबके पसंद बाड़ी, जीतेला लगैले लगन बाड़ी। विरोधियन के बात में न आवे के बा, विरोधियन के बात में न आवे के बा। पंचायत समिति ममता देवी के बनावे के बा, पंचायत समिति ममता देवी के बनावे के बा।